थाके गईनी बाहर से भीतरिले डोल डोल। अरे थाके गईनी बाहर से भीतरिले डोल डोल। आ बेल दबल मुआ हो रोटी तनी गोल गोल, बेल दबल मुआ हो रोटी तनी गोल गोल। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज 2024 के नया धमाका लिखले बनी, नया साल वाला गाना। और शिल्पी राज के ये गाना हवे बेल द बलमुआ हो रोटी तनी गोल गोल, यही धुन पर लिखले बनी। तो अब आप सबके सुनावे जा रहल बनी मुखड़ा जौन हम लिखले बनी, सुनी कैसे बा। कि कवनो झारता तोरा देहिया के झोल झोल। अरे कवनो झारता तोरा देहिया के झोल झोल। आ नया साल में धोखा काहे देह लेते बोल बोल। आ नया साल में धोखा काहे देह लेते बोल बोल। आजू तक खुल जाए गोरी तोर पोल पोल। अरे आजू तक खुल जाए गोरी तोर पोल पोल। आ नया साल में धोखा काहे देह लेते बोल बोल। आ नया साल में धोखा काहे देह लेते बोल बोल। इरला आप सबके सुनौनिया मुखड़ा, मतलब लड़का के गावे के बई गाना इरला मुखड़ा। तो अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी। अंतरा कैसे बा सुनी। कि हमरो उठाव तो नई खुद फोन हो, लागतावे दूसरे रखत ताहर मन हो हमरो उठाव तो नई खुद फोन हो, लागतावे दूसरे रखत ताहर मन हो। आ हमारा के काहे घुमाव तारू गोल गोल। अरे हमारा के काहे घुमाव तारू गोल गोल। आ नया साल में धोखा काहे देह लेते बोल बोल। आ नया साल में धोखा काहे देह लेते बोल बोल। तो ई रला अंतरा। आप सबके पहले मुखड़ा बतौनी, ओकरा बाद से अंतरा। और आप सबके रोज वीडियो में बतावनी कि लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकत तनी। हमार नंबर बावे 99 345 29 9 12, यानी हमारा नंबर पर हुआ सब फोन करके कह सकत तनी कि भैया हमारा लास्ट वाला अंतरा चाहिए। तो लास्ट वाला अंतरा हम आप सबके लिख के व्हाट्सअप के माध्यम से भेज देम। बाकी आप कहीं भी गाना रिकॉर्डिंग करा सकत तनी, गा सकत तनी। गाना फुल फ्री बा। और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता ओकरा खातिर भैया पैसा लगेला पर्सनली में गाना लिखावे खातिर। तो और म्यूजिक भी बनवावे खातिर आप सब संपर्क कर सकतनी हमारा से। नया म्यूजिक ब्रांड म्यूजिक हमारा यहाँ बनेला, कम बजट में बढ़िया काम होला। और रिकॉर्डिंग खातिर भी आप सब संपर्क कर सकतनी हमरा से। हमारा स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बावे। और कम बजट में बढ़िया रिकॉर्डिंग होला, मिक्सिंग होला, ओकरा बाद म्यूजिक, हर चीज़ हमारा यहाँ होला। तो आप सब हमसे संपर्क कर सकतनी। और इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। हाँ, नया धुन पर भी हम गाना लिखेनी, जरा नया धुन पर लिखावे के बा वो आदमी संपर्क कर सकता। ठीक बा। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।